क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। पतिया नतिया घटिया बा, पतिया नतिया घटिया बा, देवर हिलावत खटिया बा, देवर हिलावत खटिया बा, मनाइला से महानत न बतिया बा, मनाइला से महानत न बतिया बा, देवर हिलावत खटिया बा, देवर हिलावत खटिया बा। बतिया विशेष बा, पियावा विदेश बा, कहियो न घरवा या बेला सेज के हमारो जो गावल धनमा देवर रोजे सधा बेला। बतिया विशेष बा, पियावा विदेश बा, कहियो न घरवा या बेला सेज के हमारो जो गावल धनमा देवर रोजे सधा बेला। बिगड़ल ये कर दतिया बा, बिगड़ल ये कर दतिया बा, तो देवर हिलावत खटिया बा, देवर हिलावत खटिया बा, मनाइला से महानत न बतिया बा, मनाइला से महानत न बतिया बा, तो देवर हिलावत खटिया बा, देवर हिलावत खटिया बा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। मुँह मारो ऐसन रुपया कमाइला के असली चीजवा लुटाइते बा, विक्रम बिहारिया विकास प्रेमी असली चीजवा खाइते बा। मुँह मारो ऐसन रुपया कमाइला के असली चीजवा लुटाइते बा, विक्रम बिहारिया विकास प्रेमी असली चीजवा खाइते बा। पतिया नतिया हटिया बा, पतिया नतिया हटिया बा, तो देवर हिलावत खटिया बा, देवर हिलावत खटिया बा, मनाइला से महानत न बतिया बा, मनाइला से महानत न बतिया बा, तो देवर हिलावत खटिया बा, देवर हिलावत खटिया बा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।